पूजामि ओम कलह प्रियायै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम क्रोधायै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम दीर्घलंबोष्ठ्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम मोहिन्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम चक्रिण्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम कालग्नै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम धर्माच्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम मोहिन्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम चक्रे नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कंकाल्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम भुवनेश्वर्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कुंडलाक्षै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम करालिन्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम यमदत्तै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम लक्ष्म्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम कटंकै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम मालिन्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम कौमार्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम मंत्रवाहिन्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम अछिन्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम प्रेतभूषण्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम धूर्जट्टै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम अच्छिन्नै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम विकटाय नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम प्रेतभूषण्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम धूर्जट्टै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम कपाल्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम लांगली दिव्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम चतुष्षष्टि योगिभ्यो नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम भूर्भुवस्व महाकाल्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम भूर्भुवस्व महालक्ष्म्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम भूर्भुवस्व महासरस्वत्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजामि ओम जोगे जोगे तवसरं वाजे वाजे हवामहे सखाय इंद्रमूर्तये भूर्भुवस्व चतुष्षष्टि योगिभ्यो नमः जुष्मान्यहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि।